उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज रायपुर म लीन जनसभा। कांग्रेस ला किहिन कि भ्रष्टाचारी दल हरे अउ अवइया चुनाव म भाजपा ला जिताए के करिन आह्वान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज साइंस कॉलेज मैदान म विशाल जनसभा ल संबोधित करत केंद्र के सरकार के उपलब्धि बताइन अउ ये भी किहिन कि छत्तीसगढ़ के विकास बर केंद्र सरकार ह हजारों करोड़ रुपया भेजत हे। उहें, राज्य के कांग्रेस सरकार ऊपर आरोप लगावत किहिन कि कांग्रेस भ्रष्टाचार के गारंटी बन गे हे। इहां भ्रष्टाचारी मन के खिलाफ लगातार केंद्र सरकार के ईडी अउ सीबीआई डहार ले कार्रवाई करे जात हे। उनका कहना रहिस हे कि अवइया 2 साल में यदि छत्तीसगढ़ ल आगू बढ़ाना हे, तो भाजपा सरकार ल समर्थन देना जरूरी हे। अपन भाषण म प्रधानमंत्री ह छत्तीसगढ़ महतारी, माता बमलेश्वरी, माता दंतेश्वरी, महामाया, बाबा भोरमदेव अउ गुरु घासीदास जी के सुरता करत छत्तीसगढ़ के भुइयां ल प्रणाम करिन अउ जय जोहार किहिन। छत्तीसगढ़ महतारी, माता बमलेश्वरी, माता दंतेश्वरी, माता महामाया, बाबा भोरमदेव अउ बाबा गुरु घासीदास जी के ये पावन भुइयां ले आप जम्मो दाई बहिनी, संगी साथी मन ला मोर जय जोहार। छत्तीसगढ़ वो राज्य है जिसके निर्माण में भाजपा की प्रमुख भूमिका रही है। भाजपा ही छत्तीसगढ़ के लोगों को समझती है, उनकी जरूरतों को जानती है। इसलिए आज दिल्ली से भाजपा सरकार छत्तीसगढ़ के तेज विकास के लिए पूरी ताकत लगा रही है। आज भी यहां के विकास के लिए 7,000 करोड़ रुपए से अधिक, 7,000 करोड़ रुपए से अधिक इस काम का लोकार्पण या तो शिलान्यास हुआ है। छत्तीसगढ़ के विकास के सामने एक बहुत बड़ा पंजा दीवार बन के खड़ा हो गया है। ये कांग्रेस का पंजा है। ये पंजा आपसे आपका हक छीन रहा है। कांग्रेस पंजे ने ठान लिया है कि वो छत्तीसगढ़ को लूट लूट करके बर्बाद कर देगा। साथियों, गंगा जी की जूठी कसम खाने का पाप कांग्रेस ही कर सकती है। याद कीजिए, गंगा जी को साक्षी मानकर इन्होंने एक घोषणा पत्र जारी किया था, दावा किया था कि 10 दिन के भीतर ये कर देंगे, वो कर देंगे। तब कांग्रेस ने बड़ी-बड़ी बातें की थी, लेकिन आज उस घोषणा पत्र की याद दिलाते ही कांग्रेस की याददाश्त ही चली जाती है। यहां ऐसा कोई विभाग नहीं है, ऐसा कोई काम नहीं है जो संदेह के घेरे से बाहर है। कोल माफिया, सैंड माफिया, लैंड माफिया, न जाने कैसे कैसे माफिया यहां फल फूल रहे हैं। हर घर तक शुद्ध पेयजल पहुंचाने के अभियान, जल जीवन मिशन तक को इन्होंने नहीं छोड़ा। यहां सूबे के मुखिया से लेकर तमाम मंत्रियों और अधिकारियों तक पता नहीं कौन कितने लोग हैं जिन पर घोटाले के गंभीर से गंभीर आरोप लगते रहे हैं। उनकर कहना रहिस हे कि केंद्र सरकार ह अभी करीब 7600 करोड़ रुपया के 10 परियोजना के लोकार्पण छत्तीसगढ़ बर करे हे, जेखर ले इहां विकास और रोजगार के नवा अवसर बनही। ये कार्यक्रम म प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल, प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन और केंद्रीय मंत्री नितिन गडकरी, डॉक्टर मनसुख मांडविया समेत राज्य सरकार के मंत्री और अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।